जय भोजपुरी रउआ लोग से एगो निहोरा बाकी लाल रंग के सब्सक्राइब बटन के दबा के भोजपुरी फैंस क्लब से जुड़ जाए जा और ये घंटी वाला बटन के दबा के भोजपुरी के सब जानकारी बिल्कुल फ्री में मोबाइल पे पाई जा। प्रणाम भोजपुरिया जहां रिपोर्ट में आप लोग की हम बतावे जा रहल बानी कि पवन सिंह के गाना जौन रिलीज भई रहे काल तीसरका बोलबम गाना उ जौन की चैनल से डिलीट हो गईल बा। जी हां भाई लोग, जौन गाना के बोल रहे देवघर से ले ले आई हा, जानी जा काहे गाना के डिलीट कईल गईल बा तो बता दी भाई लोग कि ई गाना के चोरी गाना मानल जात रहे। ऐसा मानल जात रहे कि जौन एगो आदि शक्ति भोजपुरी चैनल पर गाना आयल बरुए उहे गाना के चोरी कई के पवन सिंह से गवावल गईल बरुए। जी हाँ भाई लोग, ए वजह से आदि शक्ति भोजपुरी यूट्यूब चैनल पवन सिंह के ई गाना पर कॉपीराइट स्ट्राइक मारले बा। ई वजह से जौन की गाना डिलीट हो गई बरुए और पवन फैन के निराशा हाथ लागल बरुए, काहे कि ई गाना अब जौन की चैनल पर नइखे लौकत। जी हाँ भाई लोग, ई गाना हट गई बा। पवन सिंह के तीसरका बोलबम गाना रहे जोना में पवन सिंह के साथ शिल्पी राज के भी मधुर आवाज सुने के मिलल रहे। जी हाँ भाई लोग, तो ई वजह बरुए जौन वजह से ई गाना के डिलीट करा दिया गई बरुए DRS म्यूजिक यूट्यूब चैनल से। तो कमेंट में आप लोग बताएं जा कि का ई सही बा या गलत, अपन राय कमेंट में बताएं जा। वीडियो को लाइक करिए, शेयर करिए। जय भोजपुरी।